किसी ना टिके स्पर्श आउ टिके आशीर्वाद रे असाध्य रोग सब भंग तो छुआ भल कर पड़ी पड़ी जो आपण माने फाका फाका रखि दियंतु मु जहां भी कहिबे मु जहां भी कहिबे आपण मान संगे रे कहंतु कहिबे मु से कहूची सुनंतु जी जी धन्यवाद आपण माने दया पार्टी बंद करंतु मु जहां कहू हम तो सुनंतु आपण माने जानिथिले मु जो चिकित्सा करे दैविक चिकित्सा ओडिसा रो भुवनेश्वर सिटी रोटी 14 वर्ष 15 वर्ष से रोगी सेवा करते लोक माने चाली कांधर आसन चाली के जांती ना किसी मेडिसिन खाइबार ना किसी पालिबार किसी ना खाली टिके आशीर्वाद रे असाध्य रोग सब भल हुए तेणु आपण मानक आज मु किसी चमत्कार शक्तिर व्यवहार करी मु जहां कहबी खाली मो सहित जप करी आ किसी नहीं आपण माने दूरे छिड़ा दी साइड रे मु जहां कहबी समेत खाली जप करी ओम नमः शिवाय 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 बंधु ओम गं गणपते नमः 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 जय श्री राम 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 जय वीर हनुमान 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 जय जगन्नाथ जय जगन्नाथ जय जगन्नाथ जय जगन्नाथ
জয় জগন্নাথ, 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 জয় জগন্নাথ। জয় মা সুরেশ্বরী, জয় মা সরস্বতী, জয় মা সুরেশ্বরী, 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 জয় মা দুর্গা, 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 জয় মা দুর্গা। হরে কৃষ্ণ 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 হরে হরে, হরে রাম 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 হরে হরে। সমস্ত হাত উঠেগিরি নিজ পর। হরে কৃষ্ণ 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 হরে হরে, হরে রাম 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 হরে হরে। হরে কৃষ্ণ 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 হরে হরে, হরে রাম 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 হরে হরে। হরে কৃষ্ণ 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 হরে হরে, হরে রাম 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 হরে হরে। হরে কৃষ্ণ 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 হরে হরে, হরে রাম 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 হরে হরে। হরে কৃষ্ণ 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 হরে হরে, হরে রাম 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 হরে হরে। হরে কৃষ্ণ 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 হরে হরে, হরে রাম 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 হরে হরে। হরে কৃষ্ণ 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 হরে হরে, হরে রাম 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 হরে হরে। হরে কৃষ্ণ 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 হরে হরে, হরে রাম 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 হরে হরে। হরে কৃষ্ণ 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 হরে হরে, হরে রাম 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 হরে হরে। হরে কৃষ্ণ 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 হরে হরে, হরে রাম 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 হরে হরে। হরে কৃষ্ণ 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 হরে হরে, হরে রাম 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 হরে হরে। হরে কৃষ্ণ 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 হরে হরে, হরে রাম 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 হরে হরে। হরে কৃষ্ণ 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 হরে হরে, হরে রাম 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 হরে হরে। হরে কৃষ্ণ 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 হরে হরে, হরে রাম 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 হরে হরে। হরে কৃষ্ণ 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 হরে হরে, হরে রাম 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 হরে হরে। ଏବେ କୁହନ୍ତୁ, ହେ ପ୍ରଭୁ ଜଗନ୍ନାଥ, ମୋର ସମସ୍ତ ରୋଗ ଦୁଃଖ କଷ୍ଟ ଦୂର କର। ହାତ ଉଠେଇକି ମତେ ଆୟୁ ଆରୋଗ୍ୟ ଦିଅ, ସୁଖ ଶାନ୍ତି ଦିଅ, ଧନ ଧାନ୍ୟ ଦିଅ, ମୋର ସମସ୍ତ ମନସ୍କାମନା ପୂର୍ଣ୍ଣ କର। କୁହନ୍ତୁ, ହେ ପ୍ରଭୁ ଜଗନ୍ନାଥ, ମୋର ସମସ୍ତ ରୋଗ ଦୁଃଖ କଷ୍ଟ ଦୂର କର। ସମସ୍ତଙ୍କୁ ବିନମ୍ର ଦୟାପୂର୍ବକ ଶାନ୍ତି ଶୃଙ୍ଖଳା ରକ୍ଷା କରନ୍ତୁ। ସମସ୍ତଙ୍କୁ ବିନମ୍ର ଅନୁରୋଧ ଦୟାପୂର୍ବକ ଶାନ୍ତି ଶୃଙ୍ଖଳା ରକ୍ଷା କରନ୍ତୁ। ମୋର ସମସ୍ତ ରୋଗ ଦୁଃଖ କଷ୍ଟ ଦୂର କର। ସମସ୍ତେ କୁହନ୍ତୁ, ମତେ ସୁଖ ଶାନ୍ତି ଦିଅ,
ମୋ ଧନ ଧାନ୍ୟ ଦିଅ, ମୋର ସମସ୍ତ ମନସ୍କାମନା ପୂର୍ଣ୍ଣ କର। ହେ ପ୍ରଭୁ ଜଗନ୍ନାଥ, ମତେ ସମସ୍ତ ରୋଗ ଦୁଃଖ କଷ୍ଟରୁ ମୁକ୍ତି ଦିଅ, ସୁଖ ଶାନ୍ତି ଦିଅ, ଧନ ଧାନ୍ୟ ଦିଅ, ସମସ୍ତ ମନସ୍କାମନା ପୂର୍ଣ୍ଣ କର। ହେ ମା ସୁରେଶ୍ୱରୀ, ମତେ ରକ୍ଷା କର, ମୋ ପରିବାରକୁ ରକ୍ଷା କର, ମୋର ଯେତେ ରୋଗ ଦୁଃଖ କଷ୍ଟ ଦୂର କର, ମତେ ସୁଖ ଶାନ୍ତି ଦେ, ଧନ ଧାନ୍ୟ ଦେ, ମୋର ସମସ୍ତ ମନସ୍କାମନା ପୂର୍ଣ୍ଣ କର। ଏବେ ଆପଣ ମାନେ ନିଜେ ଅନୁଭବ କରନ୍ତୁ, ଯାହାର ଯୋଉଠି ବିନ୍ଧା ଦରଦ ଥିଲା ଏବେ ଆଉ ଅଛି କି? ଭଲକି ଅନୁଭବ କର। ଆଉ ଯୋଉମାନଙ୍କର ଭଲ ଲାଗୁଛି ଉପରକୁ ହାତ ଟାଣିଥିବ, ହେ ଜଗନ୍ନାଥ ତମ ଦ୍ୱାରା ଆମେ ସବୁ ଭଲ ହେଇଗଲୁ। हे जगन प्रभु जगन्नाथ, तम दया भल हो गल। हे प्रभु जगन्नाथ, तम दया मैंने सब भल हो गल। भल हो देख कमी जाए, जहाँ अंटा आड़ू लगुता देख नहीं कमी जाए। चल देवे मतलब कमिट पड़े पड़े चल लोक तेणु देखु तेणु समस्त गोटे कथा कहूँ देखु जार देह खराब हो हठात देह खराब होगा ज्वर होगा झाड़ा बांति होगा बिंधा दरद होगा कि मेंटल टेंशन अच्छी कि घर असुविधा अच्छी सीधा यूट्यूब को जीव यूट्यूब रे मारिबो बाबा आर्तत्राण मंत्र गोटे प्रत्येक गुरुवार राति एक लाइव हुए से मंत्र गोटे अध घंटा तुम जिते ज्वर थाउ जमिया झाड़ा बांति हो कोरोना हो डेंगू हो हाड़ फुटी हो थे मंत्र शुण निजे अध घंटा पर अनुभव करेंगे जे सांगे सांगे कमीगला ये हूँ चमत्कारिता और विचित्रता आ जो मैंने सीरीयस रोगी से भुवनेश्वर देखा करेंगे मुझे कथा बाबू सागर जदि हुए फलटाए सोनपुर मार्केट में कर व्यवस्था चाहते आपण मैंने चाहते कि हुए तो आम कर विचार कर तेणु समस्ते मो मंत्र शुणु मंत्र बहुत शक्ति अच्छी खाली रोग नुहे दुख कष्ट दूर कर देखो काली आसी रात 3टार पहुँचलु एवं गले काली पुणी मंगलवार भुवनेश्वर रोगी देखा तेणु समस्त मुझे कहूँ प्रभु जगन्नाथ तुम मंगल करूँ समस्त रोग दुख कष्ट दूर हो ये मोर आशीर्वाद जय जगन्नाथ।